अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू द चैनल। इस वीडियो लेक्चर में जो है एक्सरसाइज 11.3 इसका क्वेश्चन नंबर 13 करेंगे। तो इसका सोल्यूशन करते हैं। तो सबसे पहले तो हमें ये चीज़ पता होनी चाहिए कि ये जो है वो कोसाइन सीरीज है या साइन सीरीज है। तो उसके लिए हम क्या करेंगे, हम फंक्शन ले लेते हैं जो कि हमारे पास है f of x इज इक्वल टू द mod ऑफ x। इसमें हम x की जगह पे नेगेटिव x को पुट कर लेते हैं। तो mod जो है वो नेगेटिव को पॉजिटिव कर देता है और यही चीज़ हमारे पास f of x था। तो यहाँ से पता क्या चल रहा है कि f ऑफ नेगेटिव x पुट करने पे हमारे पास f ऑफ x वापस फंक्शन वही आ गया है। तो हम लिख देंगे कि ये जो है हमारे पास इवन फंक्शन है। अगर ये इवन फंक्शन है तो उसके लिए हम क्या करेंगे, हम a नॉट भी फाइंड करेंगे और a n भी फाइंड करेंगे और उसके बाद जो है जो इसका फंक्शन है फोरियर उसमें पुट कर देंगे। तो हम सबसे पहले क्या करते हैं, हम सबसे पहले a नॉट फाइंड करते हैं। उसको फाइंड करने का फार्मूला क्या है, 2/p इंटीग्रेशन लिमिट्स फ्रॉम 0 to p f of x dx। अब देखें ये होगा 2/p, p की वैल्यू हमारे पास क्या थी, लिमिट्स हमारे पास गिवन थी आई गेस फ्रॉम नेगेटिव पाई टू पाई। तो यहाँ पे जो ये पाई है वो हमारे पास p की वैल्यू हो जाएगी जिस तरीके से हम एक्सरसाइज 11.2 में करते आए हैं। तो हमारे पास जो है वो p की वैल्यू आ गई है अब पाई इंटीग्रेशन लिमिट्स फ्रॉम 0 to पाई f of x। अब f of x क्या है, फंक्शन हमारे पास है x dx। इसको सोल्व करें तो ये होगा a नॉट विल बी इक्वल्स टू द 2/पाई। x की इंटीग्रेशन करेंगे तो वो होगी x स्क्वायर ओवर 2। ये 2 इस 2 में कैंसिल, तो यहाँ से हमारे पास आ गया 1/पाई। फंक्शन अंदर जो है वो हमारे पास है x स्क्वायर, लिमिट्स है इसकी फ्रॉम 0 to पाई। अब इस स्टेप पे आके हमने लिमिट्स पुट कर देनी है तो वो होगी a नॉट विच विल बी इक्वल्स टू द 1/पाई। अपर लिमिट हमारे पास पाई है तो ये हो जाएगा पाई स्क्वायर माइनस लोअर लिमिट हमारे पास 0 है तो यहाँ से आ जाएगा 1/पाई। पाई स्क्वायर पाई पाई से कैंसिल, तो यहाँ से हमारे पास जो है वो हो जाएगा a नॉट विल बी इक्वल्स टू द पाई। जब हमारे पास a नॉट की वैल्यू आ गई है तो अब हम क्या करेंगे कि हम ए एन फाइंड करेंगे। उसको फाइंड करने के लिए हमारे पास ए एन का फार्मूला होता है ए एन विच इज इक्वल टू द 2/p। बल्कि अब मैं डायरेक्टली लिख देती हूँ क्योंकि हमने प्रीवियस क्वेश्चन में ये चीज कर ली थी। तो होता है 2/p। p हमारे पास क्या है, p हमारे पास है पाई, p हमारे पास है पाई, p हमारे पास पाई है और उसके बाद इंटीग्रेशन लिमिट्स फ्रॉम 0 to p, तो ये हो जाएगा 0 to पाई। अब f of x हमारे पास जो है वो है और उसके साथ आता है cos n पाई ओवर पी। पी हमारे पास पाई है इंटू एक्स डी एक्स। ये पाई पाई से कैंसिल, तो यहाँ से ये आ जाएगा 2/पाई इंटीग्रेशन लिमिट्स फ्रॉम 0 to पाई एक्स cos nx dx। अब यहाँ पे इंटीग्रेशन बाय पार्ट्स होगी, इसको हमने कर लिया, ये फर्स्ट फंक्शन है ये सेकंड फंक्शन है। वैल्यूज पुट करते हैं तो यहाँ से आ जाएगा ए एन विच विल बी इक्वल्स टू द 2/पाई। अब अगर आपने जो है की है और सारे जो है लेक्चर सुने हैं तो आपको इंटीग्रेशन बाय पार्ट्स जो है अब तक मैं समझती हूँ कि अच्छी तरीके से समझ आ गई होगी। तो यहाँ पे हम इसकी इंटीग्रेशन बाय पार्ट्स करते हैं। ये हमारे पास जो है फर्स्ट फंक्शन है, ये सेकंड फंक्शन है। हमने यहाँ पे कर दिया फर्स्ट सेम सेकंड की इंटीग्रेशन, कॉस की इंटीग्रेशन होती है साइन, एंगल को नीचे डिवाइड कर लिया, माइनस इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन, माइनस फार्मूला की इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन, साइन की इंटीग्रेशन अगेन की तो वो हो गई नेगेटिव कॉस nx। एक एंगल जो है वो पहले से ही पड़ी हुई थी, दूसरी भी आ जाएगी इसकी, तो ये हो जाएगा एन स्क्वायर इंटू द डेरिवेटिव ऑफ फर्स्ट। अब यहाँ पे मैंने क्या किया है कि हमने इसको इसके साथ सेपरेट मल्टीप्लाई कर दिया और इसको इसके साथ जो है वो मल्टीप्लाई कर दिया। तो ये यहाँ पे हो जाएगा 2/n। ये यहाँ पे जो n है ना वो मैंने बाहर लिख लिया है n पाई और उसके साथ हमारे पास अंदर बचेगा x sin nx, लिमिट है इसकी फ्रॉम 0 to पाई, सिमिलरली माइनस इंटू माइनस प्लस, ये हमने n स्क्वायर बाहर लिख लिया इस वाले के साथ और अंदर हमारे पास जो बच रहा है वो है cos nx। अब इस स्टेप पे आके आपने लिमिट्स पुट कर देनी है
اب دیکھیے اگر ہم سائن اس والے ٹرم میں اگر ہم لمٹ پٹ کریں گے تو سائن n پائے میں پہلے ہی بہت دفعہ بتا چکی ہوں کہ وہ زیرو ہوتا ہے. آفٹر پٹنگ دا لمٹس یہ ہو جائے گا زیرو، اور اس کے بعد ہم دیکھتے ہیں کہ یہاں پہ ہمارے پاس ہے 2/n اسکوائر پائے. اس میں لمٹس پٹ کریں تو یہ ہو جائے گا cos n پائے اور ہو جائے گا cos n 0. ایسے ہی تو یہاں پہ ہمارے پاس آ جائے گا 2/n اسکوائر پائے. cos n پائے میرے پاس ہوتا ہے -1 کی پاور n، اور یہ cos 0 ہمارے پاس ہو جائے گا 1. تو یہاں سے اب جو ہے an کی بھی ویلیو آ گئی ہے. اب ہم کیا کریں گے کہ اس کو فنکشن میں پٹ کریں گے، تو ہم فنکشن میں پٹ کر لیتے ہیں. ہینس اب وہ فنکشنز کون سے ہیں، ہمیں ساری چیزیں جو ہے جو ہمارا انٹروڈکشن تھا سیکشن 11.3 کا اس میں ہم کر چکے ہیں. یہ ہو جائے گا f of x، یہاں پہ a0 کی ویلیو لکھیں کیونکہ یہاں پہ a0 ہوتا ہے ہمارا. اس کے بعد a0 کی ویلیو ہمارے پاس ہے پائے، یہ ہو جائے گا پائے اوور 2. اور اس کے بعد یہاں پہ دیکھتے ہیں تو ادھر ہمارے پاس ہو جائے گا 2 اوور پائے سمیشن n از equals to the 1 to infinity. ٹھیک ہے، اور یہاں پہ یہ ہو جائے گا -1 کی پاور n. اس کو دیکھیں -1 کی پاور n مائنس 1، ایک منٹ ذرا، -1 کی پاور n مائنس 1، -1 کی پاور n مائنس 1، اور یہاں پہ ہے n اسکوائر. باقی جو 2 اوور پائے ہے، کیونکہ یہ دونوں کانسٹنٹ ہیں تو اس کو میں نے باہر لکھ لیا ہے. تو یہاں پہ یہ چیز، اور اس کے ساتھ ہمارے پاس یہاں ہوتا ہے cos n پائے اوور پی ایکس. پائے اور پی یہ دونوں کینسل ہو جائیں گے، اور یہاں پہ ہمارے پاس آ جائے گا cos n x. آئی ہوپ کہ آپ کو یہ چیز سمجھ آئی ہوگی. دس از دا آنسر آف کوشچن نمبر 13. اگر 14 کو دیکھیں تو وہ بھی آلموسٹ سملر ہی ہے. کوشچن نمبر 14 وہ ہے f of x. یہاں پہ ہمارے پاس ہے x، اس کی لمٹس ہیں فرام نیگیٹو پائے ٹو پائے. دیکھیں اس کو سولو کرتے ہیں. میں یہ تھوڑا سا کروں گی، اس کے بعد آپ لوگوں نے اس کو خود ہی کر لینا ہے کیونکہ یہ سارا ہی سملر ہے. تھوڑا کیا، وہاں پہ مارٹ تھا اور یہاں پہ مارٹ نہیں ہے. تو یہاں پہ ہم دیکھ لیتے ہیں اس کو. تو یہ ہو جائے گا f of نیگیٹو x، کیونکہ میں نے x کی جگہ پہ جو ہے وہ نیگیٹو x کو ریپلیس کیا تو یہ آ گیا نیگیٹو x. اور یہ تو ہمارے پاس f of x ہی ہے، یہ چیز یہاں پہ ایکسٹرا ہے تو یہاں پہ کیا آ رہا ہے نیگیٹو آف f of x. کیونکہ نیگیٹو آف f of x آ رہا ہے تو یہ ہو جائے گا ہمارے پاس آڈ فنکشن. آڈ فنکشن ہے تو یہاں پہ اس کی ڈائریکٹلی آپ نے bn فائنڈ کرنی ہے. وہ ہم کس طریقے سے کرتے ہیں، چلیں میں اس کو جو ہے وہ ڈیٹیل میں سولو کر لیتی ہوں. نیکسٹ کوشچن میں تھوڑی ہنٹ دے دوں گی، اس کے بعد آپ نے خود ہی کر لینا ہے. تو یہ ہو جائے گا bn which is equals to the 2 over pi limits from 0 to p ہوتی ہے، اسی وجہ سے یہاں پہ پائے آ گیا. فنکشن ہمارے پاس ہے x اور سائن n پائے اوور p، تو وہاں پہ پائے ہے اور p کی ویلیو پہ ہمارے پاس پائے ہے تو یہ دونوں کینسل ہو جائیں گے. یہاں پہ آ جائے گا cos n x dx. اب یہ ہے فرسٹ فنکشن، یہ ہے سیکنڈ فنکشن. پٹ کریں ویلیوز، انٹیگریشن بائی پارٹس کریں تو یہ ہو جائے گا 2 اوور پائے فرسٹ سیم. سیکنڈ کی انٹیگریشن ہمارے پاس سائن کی انٹیگریشن ہوتی ہے cos n x، اینگل نیچے ڈیوائڈ کر دیں اوور n مائنس انٹیگریشن آف انٹیگریٹڈ فنکشن. تو یہاں پہ یہ ہو جائے گا مائنس انٹو مائنس پلس، اور cos کی انٹیگریشن ہم کریں گے تو وہ ہو جائے گی سائن n x اوور n اسکوائر، کیونکہ ایک اینگل پہلے ہی پڑی ہوئی ہے، انٹو دا ڈیریویٹو آف فرسٹ. لمٹس ہیں اس کی فرام 0 ٹو پائے. اس کو مزید سولو کریں، ہم نے پائے کو باہر لکھ لیا تو یہ ہو جائے گا cos n پائے 2 اوور n پائے، اور یہاں پہ ہمارے پاس نیگیٹو سائن بھی کر لیں. یہاں پہ اندر ہمارے پاس بچتا ہے x cos n x. لمٹس ہیں اس کی فرام 0 ٹو پائے، اور یہاں ہو جائے گا 2 اوور پائے n اسکوائر، اور اندر ہمارے پاس بچا ہے اب سائن n پائے. لمٹس فرام 0 ٹو پائے، لمٹس پٹ کریں گے سائن n پائے 0 ہو جائے گا تو یہ پورا 0 ہو جائے گا یہاں سے. تو یہاں سے ہمارے پاس bn کی جو ویلیو آئے گی، دیکھیں bn کی ویلیو نیگیٹو 2 اوور n پائے، اپر لمٹ ہمارے پاس ہے پائے cos n پائے، لوور لمٹ ہمارے پاس 0 ہے. یہ پائے سے کینسل، تو یہاں سے آئے گا نیگیٹو 2 اوور n
और नेगेटिव cos n पाई हमारे पास होता है -1 की पावर n, और ये पूरा 0 हो जाएगा क्योंकि यहाँ पे ये वाला टर्म नहीं होता ना, सिर्फ cos n 0 होता, cos n 0, एंगल 0 होती तो ये जो है वो 1 हो जाता, क्योंकि यहाँ पे भी 0 मल्टीप्लाई है तो इसका मतलब क्या है तो यहाँ पे 0 मल्टीप्लाई बाय 1 विच इज 0, तो ये पूरा टर्म यहाँ पे 0 हो गया। अब यहाँ पे ये जो चीज आई है ये हमारे पास है bn की वैल्यू, फंक्शन में इसको पुट करें तो ये हो जाएगा f of x इज इक्वल टू द समीशन n इज इक्वल टू द 1 टू इन्फिनिटी, क्योंकि इसमें a नॉट होता ही नहीं है, वो हो जाएगा -1 की पावर n ओवर n, और यहाँ हमारे पास है साइन n पाई, और ये चीज जो है हमारे पास अब आंसर आ गया। उसके बाद क्वेश्चन नंबर 15 को थोड़ा सा देख लेते हैं। तो क्वेश्चन नंबर 15 जो है उसका, क्वेश्चन नंबर 15 में हमारे पास एफ ऑफ एक्स जो फंक्शन गिवन है वो है एक्स स्क्वायर, इसकी लिमिट्स हैं -1 से लेके 1 तक, सही है। अब जो है इसमें आपने क्या करना है, सबसे पहले तो चेक करें कि ये इवन है या ऑड, तो एफ ऑफ नेगेटिव एक्स पुट कर लेते हैं, तो यहाँ पे आ जाएगा -x इंटू एक्स स्क्वायर पावर एक्स स्क्वायर, और साथ हमारे पास माइनस इंटू माइनस प्लस, और ये हो जाएगा एक्स स्क्वायर, तो हमारे पास वही वापस फंक्शन आ गया है। तो यहाँ से पता ये चला कि ये जो है वो इवन फंक्शन है। अगर ये इवन है तो इसकी ए नॉट भी फाइंड करेंगे और साथ ए एन भी फाइंड करेंगे। अब जो है ये चीज़ें आई होप कि आप लोग खुद कर लोगे, बल्कि अगर मैं थोड़ा सा ए नॉट जो है वो आप लोग खुद कर लीजिएगा, मैं ए नॉट थोड़ी सी कर लेती हूँ, क्योंकि ए एन में थोड़ा सा कर लेती हूँ, क्योंकि यहाँ पे इसकी जो है 11.2 में तो ये चीज़ें मैं आपको करवा चुकी हूँ, लेकिन फिर भी मैं बता दूँ क्योंकि फंक्शन हमारे पास एक्स स्क्वायर में है, तो इसका मतलब ये है कि इस पे इंटीग्रेशन बाय पार्ट्स अप्लाई होगी, लेकिन 2 दफ़ा अप्लाई होगी। किस तरीके से, हम यहाँ पे लिख लेते हैं 2 ओवर पी, पी हमारे पास 1 है क्योंकि फंक्शन क्या था -1 से 1 तक, तो ये हो जाएगा लिमिट्स फ्रॉम 0 to 1, और फंक्शन हमारे पास है एक्स स्क्वायर cos n पाई ओवर पी, पी हमारे पास 1 है इंटू एक्स डी एक्स, यही हमारे पास फंक्शन है। ये हमारे पास है फर्स्ट फंक्शन, ये हमारे पास है सेकंड फंक्शन, तो यहाँ पे हो जाएगा ए एन विच इज इक्वल टू द 2 ओवर फर्स्ट सेम सेकंड की इंटीग्रेशन, तो कास की इंटीग्रेशन करेंगे तो वो क्या होगी, कास की इंटीग्रेशन करेंगे तो वो हमारे पास हो जाएगी साइन, कास की इंटीग्रेशन करेंगे, एक मिनट जरा, हाँ, कास की इंटीग्रेशन करेंगे तो वो हो जाएगी साइन एन एक्स ओवर एन माइनस इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन। अब कास की इंटीग्रेशन की तो वो साइन आ गई, अब इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन, फिर साइन की इंटीग्रेशन करेंगे तो वो हमारे पास आ जाएगी, बल्कि इसको डायरेक्ट नहीं लिखना है, यहाँ पे मैं खुद भी गलती कर गई। देखें, ये चीज़ें मैंने समझाई थी, मैं फिर भी रिपीट कर देती हूँ कि जब हम इंटीग्रेशन बाय पार्ट्स का फार्मूला अप्लाई करते हैं ना, तो वो डायरेक्ट फार्मूला तभी अप्लाई हो सकता है जब आपका यहाँ पे ये जो फंक्शन है ना, यहाँ पे ये जो फंक्शन है ये पावर 1 में हो, ये पावर 1 में होगा, तो फर्स्ट से एंड सेकंड की इंटीग्रेशन माइनस इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन इनटू द डेरिवेटिव ऑफ 1, जब आप डेरिवेटिव ऑफ 1 करोगे मतलब इसका डेरिवेटिव करोगे, तो अगर यहाँ पे x होगा तो उसका डेरिवेटिव 1 हो जाएगा, मतलब क्या कि इंटीग्रेशन पे कोई फर्क नहीं पड़ेगा, वो डायरेक्टली हो सकता है। लेकिन अगर यहाँ पे है मेरे पास एक्स स्क्वायर, तो इसको डायरेक्टली अप्लाई करूंगी तो सारा जो है वो फार्मूले गड़बड़ हो जाएगी, और क्वेश्चन जो है ज़्यादा कॉम्प्लिकेटेड हो जाएगा, और पॉसिबली आपका आंसर भी गलत है, क्योंकि इसकी जो अब हम लास्ट में जब डेरिवेटिव करेंगे ना, तो अब 1 नहीं आएगा, इसका डेरिवेटिव क्या आएगा 2x। तो आपने ये इस चीज़ का ध्यान रखना है कि फार्मूला डायरेक्ट अप्लाई तब होगा जब यहाँ पे लीनियर हो, अगर उससे ज़्यादा मतलब एक से ज़्यादा पावर आ गई तो फार्मूला आपने डायरेक्ट नहीं लिखना, तो हम यहाँ पे कर रहे हैं फर्स्ट सेम सेकंड की इंटीग्रेशन माइनस इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन। अब जो फंक्शन हमने इंटीग्रेट किया ये वाला, उसको लिख दे माइनस इंटीग्रेशन ऑफ इंटीग्रेटेड फंक्शन इनटू द डेरिवेटिव ऑफ फर्स्ट, इसका डेरिवेटिव हो जाएगा मेरे पास 2x, लिमिट्स फ्रॉम 0 to 1। अब देखें कि अब ये हो जाएगा 2 ओवर n, यहाँ पे मेरे पास है एक्स स्क्वायर और इधर है साइन एन एक्स, लिमिट्स फ्रॉम 0 to 1 माइनस इसकी इंटीग्रेशन, बल्कि इसको मैं पहले बाहर लिख लेती हूँ, तो ये हो जाएगा 2 बाहर आ गया, और यहाँ पे भी इसके साथ 2 था तो वो हम यहाँ पे डिवाइड कर लेते, तो ये होगा लिमिट्स फ्रॉम 0 to 1 एक्स साइन एन एक्स डी एक्स, ठीक।
اب یہاں پہ آپ نے پھر سے اس کی انٹیگریشن کر لینی ہے فرسٹ سیم سیکنڈ کی انٹیگریشن، وہی انٹیگریشن ہم جو ہے کوشچن نمبر 14 میں اس کی انٹیگریشن کر کے آئے. وہاں پہ لمٹس جو تھی ہمارے پاس 0 ٹو پائے تھی، اور یہاں پہ جو لمٹ ہے وہ ہمارے پاس 0 ٹو 1 ہے. باقی انٹیگریشن سیم ہے ساری، بس آپ نے لمٹ جو ہے اس کی الگ پٹ کر دینی ہے. اس کے بعد آپ اس کو سولو کرو گے، جو بھی کوئی آنسر آتا ہے وہ آپ کا جو ہے وہ آنسر ہوگا. جو بھی اے این کی ویلیو آئے گی، اے این اور اے ناٹ کی ویلیوز جا کے آپ نے لاسٹ میں فنکشن میں پٹ کر لینی ہے اور آپ کے پاس آنسر آ جائے گا. تھینک یو فار واچنگ اینڈ اللہ حافظ.